एगो जनी अपना सैया जी से कहा तरी ए जी नया नया गौना करा के अली हो अपना सैया जी से कहा तारी कि वो सब चीज के पेड़ लगेले बड़ी लेकिन एगो चीज के नहीं खे। उनकर सैया जी कहा तारी कौना चीज के वो कहा तारी कि रउआ सब चीज के पेड़ लगेले लेकिन एगो नीम का पेड़ नहीं खे लगेले। कैसे जाना तानी कि नीम के पेड़ पे माई के बसेरा होला। कैसे कहा तारी और वाला गवला पिया ए जी महुआ रे लगा कि अमवाला गवला अरे पिया ए जी महुआ रे लगा अत काहे न लगवला पिया हो और काहे न लगवला पिया हो ए जिनमिया के गछिया। बोली दुर्गा मैया की। और जो लोग इस भजन को सुने हैं अच्छा लगता होगा तो तालियों का साथ देके साथ में आइए। अरे अम्मा वाला गवला पिया महुआ दला गवला अम्मा वाला गवला पिया महुआ दला गवला काहे न लगवला पिया हो अरे काहे न लगवला पिया हो होने मिया के काहे न लगवला पिया हो होने मिया के गतिया अम्मा वाला गवला पिया हो महुआ रे लगवला अम्मा वाला गवला पिया हो महुआ रे लगवला। अच्छा ये हमार माई बहन लोग जैसे लगा था कि भोज खाया है। अच्छा कितना लोग भोज खाया ले तनी हाथ उठा के बताई तो। राजू भैया भोज का भी व्यवस्था भइल बा का? भइल बा ना नु हमार जितना माई बहन लोग बा तनी पूरा पूरा हाथ उठा ली सीधा सीधा एकदम। झगड़ा करे के दे दा तो भर गांव जान जाए कि फलाने के घरे झगड़ा होता। ताली बजाओ में क्यों का हाथ नहीं करते पूरा पूरा हाथ एकदम सीधा सीधा ताली बजा। अरे अम्मा वाला गवला पिया हो महुआ दला गवला अम्मा वाला गवला पिया हो महुआ दला गवला त काहे ना लगवला पिया हो अरे काहे ना लगवला पिया हो होने मिया के गछिया काहे ना लगवला पिया हो होने मिया के गछिया।
बोलिए सच्चे दरबार की, बोलिए मैया के प्यार की।